ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज दिल्ली विधानसभा म दू दिवसीय अखिल भारतीय स्पीकर सम्मेलन के करिन उद्घाटन। छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह होइन शामिल। राजधानी रायपुर म होवइया दू दिवसीय सहकार राष्ट्रीय बुनकर अधिवेशन आज सिरागे। आखिरी दिन राज्यपाल रमेन डेका होइन शामिल। अउ प्रदेश के खेल विभाग ह ए बछर सम्मानित होवइया खिलाड़ी मन के सूची करिस जारी। 77 खिलाड़ी मन ल दे जाही पुरस्कार। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज दिल्ली विधानसभा म दू दिवसीय अखिल भारतीय स्पीकर सम्मेलन के उद्घाटन करिन। ये सम्मेलन केंद्रीय विधानसभा के पहली निर्वाचित अध्यक्ष विट्ठल भाई पटेल के शताब्दी वर्ष के मौका म आयोजित करे गिस हवय। ए मौका म श्री शाह ह किहिन कि देश के स्वतंत्रता के तरह आजादी के बाद देश ला लोकतांत्रिक तरीका ले चलाना घलो ओतके जरूरी हवय। ओमन किहिन कि वीर विट्ठल भाई पटेल ह देश ला भारतीय आदर्श ऊपर लोकतांत्रिक तरीका ले चलाए के आधारशिला राखे रिहिस। श्री शाह ह किहिन कि सदन म देश के जनता के मुद्दा मन ला निष्पक्ष रूप ले उठाए के मौका दे जाना चाही। गृह मंत्री ह किहिन कि ए देखना हर सदस्य के जिम्मेदारी हे कि सदन के कामकाज नियम के मुताबिक चलय। सम्मेलन म छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह घलो शामिल होवत हवय। ए मौका म डॉक्टर सिंह ह भारत लोकतंत्र के जननी विषय ऊपर अपन व्याख्यान प्रस्तुत करहीं। राजधानी रायपुर म होवइया दू दिवसीय सहकार राष्ट्रीय बुनकर अधिवेशन आज सिराही। अधिवेशन के आखिरी दिन राज्यपाल रमेन डेका शामिल होइन। अधिवेशन ला संबोधित करत ओमन किहिन कि सहकारिता के क्षेत्र म रिसर्च अउ डेवलपमेंट ऊपर विशेष ध्यान दे के जरूरत हवय। ओमन बुनकर मन ले आह्वान करिन कि बेरा-बेरा म उत्पाद मन म नवा तकनीक ला अपना के मांग के मुताबिक उत्पाद मन के डिजाइन म बदलाव लावय। राज्यपाल ह बुनकर मन ले किहिन कि सहकार ले समृद्धि के मंत्र के संग आघू बढ़य अउ ए अभियान ला हरेक घर के हरेक मनखे मन तक पहुंचावय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन जापान प्रवास के चलत टोक्यो म बायस एंड मुर्स इंटरनेशनल कंपनी के बोर्ड ऑफ डायरेक्टर अउ बस्तर के अविनाश तिवारी ले मुलाकात करिन। ए मौका म छत्तीसगढ़ औद्योगिक निवेश अउ उद्योग स्थापना के संभावना ऊपर चर्चा होइस, जेमा मुख्यमंत्री ह राज्य सरकार के निवेश अनुकूल नीति, औद्योगिक ढांचा अउ निवेशक मन ले मिलइया सहयोग के जानकारी दीन। जानबा के मुताबिक, अविनाश तिवारी बस्तर जिला के तोकापाल क्षेत्र के रहइया हरय। ओहा दंतेवाड़ा जिला के बारसूर नवोदय विद्यालय म पढ़ाई करिन हावय। एखर अलावा मुख्यमंत्री ह जापान के टोक्यो के लिटिल इंडिया पहुंच के महात्मा गांधी के मूर्ति ऊपर फूलमाला चढ़ा के उनला नमन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि लिटिल इंडिया म गांधी जी के प्रतिमा भारत जापान मैत्री अउ सांस्कृतिक जुड़ाव के प्रतीक हवय। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहिन कि ऑनलाइन गेमिंग संवर्धन अउ विनियमन अधिनियम ल राज्य म जल्दीच लागू करे जाही। काली दुरुग म पत्रकार मन ले गोठ बात करत श्री शर्मा ह किहिन कि गेमिंग ऐप के जरिया देश म पइसा देके खेल खेले के आदत सरलग बाढ़त जात रिहिस। ए ऐप समाज खातिर बहुतेच खतरनाक रिहिस। इही ला ध्यान म राखत संसद म ऑनलाइन गेमिंग संवर्धन एवं विनियमन विधेयक पारित करे गे हवय। ए कानून नागरिक मन ला ऑनलाइन मनी गेम्स के खतरा ले बचाही। प्रदेश के खेल विभाग ह ए बछर सम्मानित करे जाने वाला खिलाड़ी मन के सूची जारी कर दे हवय। ए सूची म 77 खिलाड़ी मन के नांव शामिल हवय, जेमन ला आने-आने पुरस्कार खेल सेती दे जाही। गौरतलब हवय कि खिलाड़ी मन के ए सम्मान समारोह 3 सितंबर के आयोजित होही। खेल संचालक तनुजा सलाम ह खिलाड़ी मन के सूची जारी करत बताइन कि ए दारी खिलाड़ी मन ला शहीद राजीव पांडे पुरस्कार, शहीद कौशल पांडे पुरस्कार, वीर हनुमान सिंह पुरस्कार, शहीद पंकज विक्रम सम्मान, शहीद विनोद चौबे सम्मान, मुख्यमंत्री ट्रॉफी अउ ओलंपिक खेल सम्मान जइसन बड़का पुरस्कार ले सम्मानित करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। राजधानी रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म आज छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार तीजा पोरा बड़ उछाह अउ धूमधाम ले मनाए गीस। कार्यक्रम म बड़ संख्या म माईलोगिन मन शामिल होइन। ए मौका म राज्य सरकार के मंत्री अउ जनप्रतिनिधि मन ह माता अउ बहिनी मन के स्वागत करिन अउ ओमन ला उपहार म साड़ी, श्रृंगार करे के जिनिस अउ छत्तीसगढ़ कलेवा भेंट करिन। समारोह ला संबोधित करत उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि तीजा छत्तीसगढ़ म नारी शक्ति के मान सम्मान अउ दृढ़ निश्चय के परब हवय। ओमन किहिन कि राज्य सरकार छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान अउ गौरव ला बढ़ाए खातिर सरलग ए काम करत हवय। ए समारोह ला कृषि मंत्री रामविचार नेताम, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह घलो संबोधित करिन। बलरामपुर जिला के शंकरगढ़ थाना क्षेत्र म आंगनबाड़ी सहायिका भर्ती म फर्जीवाड़ा करे के आरोप म पुलिस ह चार झिन माईलोगिन मन ल गिरफ्तार करिन हावय। ए महिला मन ऊपर आरोप हवय कि जम्मो झिन फर्जी अंक सूची लगा के भर्ती प्रक्रिया म शामिल होइन अउ उंखर मन के नियुक्ति होइस। ए मामला के शिकायत ग्राम जारगीम के एक महिला ह कलेक्टर ले करे रिहिस, जेकर बाद कलेक्टर ह फर्जी अंक सूची अउ आने दस्तावेज तियार करे वाले लोगन मन के खिलाफ एफआईआर दर्ज कराए के निर्देश दे रिहिन। मामला के जांच खातिर तीन सदस्यीय जांच दल के गठन करे गे हवय। जांच म जम्मो महिला मन के नियुक्ति फर्जी अंक सूची के आधार म करे जाना पाए गिस, जेकर बाद पुलिस ह ए चारों माईलोगिन मन ला गिरफ्तार कर लीन हवय। जांजगीर चांपा जिला के बनाहिल गांव के ऋषभ विद्योदय महाविद्यालय म साइबर जन जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म एडिशनल एसपी उमेश कश्यप ह साइबर अपराध ले बचे, ऑनलाइन धोखाधड़ी अउ सोशल मीडिया के सुरक्षित तरीका ले उपयोग करे के जानकारी दीन। श्री कश्यप ह बताइन कि अभी के बेरा म लिंक के जरिया खाता ले पइसा निकाले के घटना बाढ़त हवय। ओती नारायणपुर साइबर पुलिस टीम डहार ले सामुदायिक पुलिसिंग के तहत साइबर जागरूकता अभियान चलाए गिस। कस्तूरबा गांधी आवासीय बालिका विद्यालय बंगलापारा म विद्यार्थी अउ शिक्षक मन ला साइबर अपराध ले बांचे खातिर जानकारी दे गिस। मुंगेली जिला म आज फिट इंडिया मिशन के चलत संडे ऑफ ऑन साइकिल के आयोजन करे गिस। ए मौका म पुलिस अधीक्षक भोजराम पटेल के अगुवाई म मुंगेली पुलिस डहार ले साइकिल चला के शारीरिक तरीका ले फिट रहे खातिर जागरूकता करे गिस। पुलिस अधीक्षक ह लोगन मन ले रोजेच बिहनिया तकरीबन 30 मिनट साइकिल चलाए अउ शारीरिक रूप ले फिट रहे के अपील करिन हावय। अब थोरकुन समाचार सार म। कांकेर पुलिस ह 90 लाख रुपया के साइबर ठगी के मामला म दू झिन आरोपी मन ल गिरफ्तार करिन हवय। पुलिस डहार ले म्यूल अकाउंट के आने खाता मन ल फ्रीज करे के कार्रवाई करे जावत हे। जांजगीर चांपा जिला के कोसाबाड़ी गांव के तीर दू ठिन दुपहिया वाहन के बीच होए टक्कर म एक झिन युवक के मौत होगिस, उहें तीन झन आने लोगन मन घायल होगिस हवय। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पतेरा टोला गांव म आज बिहनिया एक दंतैल हाथी ह अब्बड़ उत्पात मचाइस। हाथी ह कई ठिन मकान ल तोड़ के घर म राखे अनाज ल खा लिस, संगे संग फसल मन ल घलो नुकसान पहुंचाए हे। अउ कोंडागांव पुलिस ह बांसकोट उड़ीसा मार्ग म गांजा तस्करी के आरोप म दू झिन लोगन मन ल गिरफ्तार करिन हवय, जेखर तीर ले तकरीबन 40 किलोग्राम गांजा बरामद करे गिस हवय, जेखर कीमत 4 लाख रुपया बताए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह आज दिल्ली विधानसभा म दू दिवसीय अखिल भारतीय स्पीकर सम्मेलन के करिन उद्घाटन। छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह होइन शामिल। राजधानी रायपुर म होवइया दू दिवसीय सहकार राष्ट्रीय बुनकर अधिवेशन आज सिरागे। आखिरी दिन राज्यपाल रमेन डेका होइन शामिल। अउ प्रदेश के खेल विभाग ह ए बछर सम्मानित होवइया खिलाड़ी मन के सूची करिस जारी। 77 खिलाड़ी मन ल दे जाही पुरस्कार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।